आप जम्मो संगवारी मन ला आज बिहने के जय जोहार, राम राम। त कइसे ह संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुहर घर परिवार के मन बने बने होही। त संगवारी हो, अभी हमर एक गांव म एक दू दिन हो हे, बढ़िया पानी गिरत हे। कल रात के बढ़िया पानी गिरिस हे खेत खार म मड़हऊ। अउ का बोलथे, एदे अभी भी मतलब अइसे करे हे, मतलब बदली बदली अइस लगत हे, आज झक्कर करही कहूक, अब पता नहीं। अउ आप मन सुनत होइहा, हल्का फुल्का आत होही, आश्रम म रामायण होवत हे, त जइसे कुछु पावन पर्व आथे, त आप मन के गांव म रामायण वगैरह होथे कि नहीं, चाहे कहीं भी हो, आश्रम म जरूरी नहीं हे, कोकरो घर वगैरह म। अउ का बोलथे, हमर गांव म तो मतलब कमरछठ उपास नहीं रहे। आप मन के गांव म आप मन के दाई दीदी, महतारी, बड़े दाई जो भी हो, तेन मन उपास रहिन कि नहीं अपन बेटा मन के लंबी उमर बर। अउ कइसना रहिस आप मन के कमरछठ तिहार हा? त एदे उंगली करे हों, देख सकत हा, एहर मतलब हमर गांव के नरवा जंगल भद्रा म जामे हावे, एला कथें कच्छेर। एह मतलब कोचई जइसे पेड़ होथे, मतलब ओखर पान भी हर होथे, ओखर पेड़ भी हर होथे। त आप मन के गांव तरफ होथे कि नहीं कच्छेर पेड़? एहा कच्छेर अभी बोलथे, एहा अभी कच्चा हे। त एला मतलब पान ला तुम जानत होइहा कि मुंगरी साग बनाथे, त ओखर उपयोग करथे, अउ ओखर डेंटा ला तेन मतलब लेगथे, त मतलब काट के सुखो देही, त सुक्खा जथे तेला का बोलथे, का तो बोलथे, भोंगा बोलथे, त कच्छेर भोंगा बोलथे, सुखा जाए त। अब इसने कच्चे रांधे, त कच्छेर साग रांधे कथे, अमटहा बढ़िया लागथे। आप मन खा हा कि नहीं कभू कच्छेर भोंगा अउ का बोलथे कच्छेर साग? कच्छेर भोंगा ला मतलब ये रांधी, मसाला रांधी, जइसे कुछु झुनगा दाना वगैरह म तो भी मिठा जथे। त मोर ख्याल से आज मतलब वो जहाँ आश्रम जहाँ मोर ख्याल से चाउर वगैरह उघा हे, चंदा वगैरह करे हवे, त हो सकी त भात वात बन सकत हे अउ खीर वगैरह बन सकत हे। अब जाए म पता चलही, काबर कि कल मझिन्हा के मोर ददा ह गे हवे, थोड़ा बहुत रामायण गाथे त, अउ ओखरे आवाज अभी आत मोर ददा के। त मतलब मैं हर बइला छरिया देखत रहेंव, ओहा गे रहिस त, काबर कि बइलो छरिया जरूरी हवे। त संगवारी हो, कल मैं एक ठी पोस्ट करे रहेंव कि मतलब अपन बेटा मन ज्यादा दिन जिए त कौन सा व्रत रखथे कहिके, उपास रखथे कहिके। त उपास तो हलषष्ठी रथे, कमरछठ रखथे, आप सबो झन ल मालूम होही। लेकिन एक झन भैया ह कमेंट करिस कि मतलब जब उपास रथे त कई झी बेटा या बेटी मन ज्यादा दिन नहीं जिए, मतलब कई झी मन जल्दी खत्म हो जाथे। त ओ हिसाब म तो ये गलत होवत हे, जइसे मतलब त मोला सोचे वाले बात होगे, मतलब सही बोले चोहा, कुछ गलत नहीं बोले हे। त आप मन ला का लगथे कि मतलब दाई मन के उपास रहे ले कोनो बेटा या बेटी के उमर ज्यादा हो जाथे कि नहीं होय? आप मन जरूर सोच या विचार या। अउ वैसे तो जितका दिन जीना रथे त मतलब उपास रही तो भी से, नहीं रही तो भी से, मोला भी लगथे मतलब जीही, काबर कि मैं भी मतलब कई झन मन ला देखे हों कि मतलब मोर ममा दाई ला खुद ही ठोकात हों। मोर ममा दाई के दू झी या घर वाले रहिन, मतलब पति, उमन खत्म होगे, ओखर बेटा खत्म होगे। अउ त अइसने देखा, ओहा अभी तक मोर ममा दाई जिंदा हवे, जियत हे। त मतलब उपास वगैरह ले तो कुछ नहीं होइस लगथे। आप मन ला का लगथे, अपन राय जरूर शेयर करिहा, कमेंट करिहा। देख सकत ह संगवारी हो, आज दे दाई हर फेर कुम्हा छतनी उठा के लाने हे, लेकिन आज के ह डोहड़ी डोहड़ी नहीं हे, थोड़ा बड़खा बड़खा मतलब छतनार हो गे हवे। धोवत हे चिखला ला। देख सकत संगवारी हो, एदे दाई हर धान ला लाई फोरे हवे, त कितका सुग्घर दिखत हे। दुकनहा लाई म तेन मिठास नी रहे धान लाई म। एदे जेन इया में चढ़े हवे चूल्हा ऊपर, तेला कुंडेरा बोलथे। अभी हिरवा कउलिस हे दाई ह ये दार दरे बर। संगवारी हो, एदे सामान घटी कहिन त फेर डालडा, आटा ला हों। अउ एदे भात साग रांधब त एहा घरउहा आलू ए, देख सकत ह एदे इसने। अउ भिंडी हवे, अउ एहा पंचमेवा ए, काजू, किशमिश, बादाम, सुहारा, पोखरा कथे तेन, ओला खीर म डाले बर। अउ एहा हिरवा दार ए, अउ एहा पानी पिए बर डिस्पोजल ला हों। अगर कुछ अउ सामान घटी त फेर जहूँ। ए हरे हमर गांव के मिनी अरपा नदी, देख सकत ह। पानी नइ गिरत रहिसे त एमा के धार ह सुखा गे रहिसे, अटा गे रहिसे, पानी नइ आत रहिसे। अउ जइसे अभी 2-3 दिन पानी होइस हे, एदे एमा के धार हर ए जगह पहुँचे हवे। रतिहा पानी गिरिस हे त मतलब जेन अंझक खाए आथे तेन ह या सोंख के मतलब नीचे चल देहिस, अउ एहा मतलब धीरे-धीरे रस के आवत हे। त आप मन के गांव म इसने जंगल भद्रा म हमरे गांव कस नदिया नरवा हवे कि नहीं? पहिली यह जब हमर घर म कुआं नइ खना रहिसे, त यह स्नांदे आत रहेन। अउ पहिली जादा पानी गिरे, त ए समय मतलब जेन एदे पत्थर पत्थर दिखत हे, तेन जगह भारी पानी आए। अउ अब तेन कम आथे, मतलब पानी कम गिरथे, त धार ह कम हो गे हवे। अगर रोज इसने पानी आही, त यह बढ़िया स्नांदे के लइक जगह रथे, मतलब स्नांदे आथे हमर गांव के मन। देख सकत ह संगवारी हो, एदे दीदी मन आश्रम म प्रसाद लेगे बर लाई भूंजे रहिस दाई ह धान के, त ओमा के जेन भूसा भूसा हे तेला निकालत हे, काबर कि इसने लेगही त मतलब खाए के टाइम नरी म रच जही, मतलब गड़ही, ओकरे ले निमारा छीनत हे। त आप मन के गांव तरफ इसने धान के लाई बनाथे कि नहीं प्रसाद वगैरह बर? जीवाणु के बनाथे, लेकिन जीवाणु नहीं हवे, ओखरे नाम लेके धाने के ये करत हे। संगवारी हो, अभी आपे मन ला कहत रहे हो कि जीवाणु नहीं है कहत रहे हो, त एदे कहाँ ती ले खोजे हवे दाई दीदी मन, त एदे देख सकत ह, नजदीक ले जाके दिखात हव, इला जीवाणु बोलथे हमन, आप मन का बोलत ह? अउ एदे जीवाणु के लाई भूंजत दाई हर। त आप मन के गांव तरफ जीवाणु होथे कि नहीं? अब संगवारी हो, एदे देख सकत ह, एदे भांचा मन हमर बर पानी लाए हे, इमला पानी मंगाइन त लगभग हमर घर ले बढ़िया, मतलब बने दूर हवे। संगवारी हो, हमर गांव तरफ एदे फेर रिमझिम रिमझिम पानी गिरत हे, अउ ओती चिहो नइ गिरत हे, देख सकत ह, अउ ओती ला, मतलब अभी, मतलब हमन बइला छेरिया चराए गे रहेन, त कई हुमेल गिर गइस हे पानी ह, लेकिन बने अउ ओती चिहो नइ गिरे हे, रतिहा के पानी ह बढ़िया रहिस हे। आप मन के गांव तरफ बने अरोती चूहा गिरत हे, किसने गिरत हे कि किसना मौसम हे? एदे संगवारी हो, मतलब आज हमन बइला छेरिया चरात रहेन, त चार पांच हुमेल आइस, ऐसे पानी आए कि बूंदा बांदी होए, तहाँ छोड़ देत रहिस हे। फेर अभी एदे बइला गरुआ, मतलब बइला छेरिया बांधे के बाद एदे संझा चालू होए हे। देख सकत ह कितना बिजली आवत फटरत हे। अउ एदे बढ़िया 5-10 मिनट, अब घड़ी तो नहीं देखे रहे हूँ, लेकिन बढ़िया पानी गिरे हे, आधो घंटा हो सकत हे। अउ एदे अरोती चूहा बढ़िया खेत खार में भरऊ गिरे हवे। अइसने गिरथे संगवारी हो तो बढ़िया रहिस हे। आप मन के गांव तरफ इसने पानी गिरत हे कि नहीं? कम से कम पोटियावत ले चाहे पोठावत तक गिर देही त चल जही, तहाँ छोड़ देही त फिर हो जही धान ह, ओ सीथे म, ओस म हो जही। अउ हमर घर ले जादा दूरिहा नइ हे, नरवा हर पहर के पूरा उतरत हे, बाजत होही तेला हल्का फुल्का सुनत होही हा। दे बिजलावत हे, फटरत हे, तेखर नाम लेके जादा नइ सुनाई देत होही, लेकिन पूरा उतरत हवे बढ़िया। कोन नरवा म उतरत हे, लेकिन ओई दे झरझर झरझर उतरत हे पूरा हा। बढ़िया लगभग 30-40 मीटर होही ऊंचाई, ओतके दूरिहा ले मतलब गिरथे झरना बोला जाए तो। अभी पानी गिरत रहिसे त हमर गांव डहर लाइट गोल होगे हवे। अउ ए दे कतका सुग्घर दिखत हे खीर, अउ ए हरे धान जुआड़ लाई के प्रसाद, साथ म आटा के मिंझरा हवे। आटा ल कौलिन हे। त मैं ह बइला छेरी चरात रहेंव, त मोर बर घर के मन लाने हे, दाई, दीदी, मौसी मन सब गे रहिन हे। मैं अउ ममा दाई बस घर म रहेन। त लेवा संगवारी हो, खा लेत हों। संगवारी हो, तभी ना लगभग 15-20 मिनट गिरिस होही पानी ह, तहाँ अभी एदे फेर गिरत हे, अउ अभी जादा नी फटरत हे, भले बिजली आवत हे, मतलब योर योर दिखत हे। अउ अभी फेर बढ़िया रोती चूहा गिरत हे, देख सकत हो इहा। अउ ए नीचे डहर देखत हो इहा, एदे बढ़िया पानी गिरत हवे। त अभी से बढ़िया पानी गिरत हे हमर गांव म, अउ इसने पानी के जरूरत भी हवे।